डुग्गर विरसा दी टीम तुसें लेई आई पुज्जी ऐ जम्मू दे इक एंट्री पॉइंट ऑफ व्यू ते इक बहुत ही इंपॉर्टेंट प्लेस पर, जेह्दा नांऽ ऐ पलौड़ा। तां अज्ज इस बेल्लै अस खलोते दे आं पलौड़ा दे हाईवे पर। दोस्तो, जि'यां तुस दिक्खी सकने ओ मेरे पिच्छे इत्थै इक फ्लाईओवर बने दा ऐ, जेह्दे बारे च अज्ज में खास चर्चा करने ताईं इत्थै रुके आं। और इस फ्लाईओवर दी केह् इंपॉर्टेंस ऐ पलौड़ा आह्लें ताईं, तां ओवरऑल जम्मू प्रदेश आह्लें ताईं एह्दा केह् बेनिफिट ऐ। सब तों पैह्लें में तुसें गल्ल दस्सना चाह्न्नां कि जोल्लै जम्मू दे बिच जीएमसी दे बिच पेशेंट रैफर होंदे हे दूर दूर लाके, दूर दराज, जि'यां रजौरी होई गेआ, पुंछ होई गेआ, ते ओल्लै केह् होंदा हा दोस्तो कि बोलदे न कि रजौरी तों पेशेंट पुज्जी जंदा हा पुठी धोड़ी, और अद तक ओह् क्रिटिकल होंदा हा, एम्बुलेंस च होंदा हा। लेकिन मुट्ठी तों लेइयै जेह्ड़ा पलौड़े अग्गें धोड़ी तोक तक जाम लगदा हा, उस जाम दी बजह कन्नै जेह्ड़े इत्थूं दे लोक हे, ओह् बहुत सफर कीता उ'नें। असें बड़ी गल्लां एह् बी सुनने गी आंदियां न कि बहुत सारी ऐसी कैजुअलिटियां होइयां, जेह्ड़े लोक मुट्ठी धोड़ी ते स्हेई सलामत पुज्जे हे, लेकिन पलौड़े दे जाम ना कट्टी जाने दी बजह कन्नै दोस्तो उं'दे ते बहुत प्रॉब्लम ही। इक होर खास, जि'यां इत्थै कदें ब्याहें कारजें दा फंक्शन होंदे हे, ते दोस्तो अदूं बी इत्थै बड़े रश लगदे हे। पलौड़े गी असें दिक्खिए तां पलौड़े दे इत्थै अग्गें पिच्छें चार पंज पैलेस न, जेह्ड़े सारे पैलेस इत्थै लगभग साढ़े हिंदुएं दा अगर असें दिक्खिए सिस्टम, ते इत्थै सारे जेह्ड़ी तरीकां न, डेट्स न ब्याह् दियां, ओह् लगभग इक्कै टाइम पर निकलदियां न और लग्गां इत्थै भारी होंदियां न। लग्ग भारी होने दी बजह कन्नै केह् होंदा, दोस्तो, इत्थै हमेशा जाम लगदा गै लगदा हा। पर्सनली में इस इलाके कन्नै वाकफ आं, तां में तुसेंगी दस्सी सकना कि एह् गल्ल बिल्कुल सच्च ऐ कि अस किन्ने जाम च इत्थै फसे दे होंदे हे। फिर ओह्दे बाद सरकार इक स्कीम लेइयै आई कि इत्थै इक फ्लाईओवर बनाया जा, जेह्ड़ा जीवल तों शुरू होग ते मुट्ठी तक, ताकि मुट्ठी तों जेह्ड़ा तोक पारा जेह्ड़ा मेन जेह्ड़ा अस आखी सकने आं रश होंदा हा, उसी बंदा कट्टी सकै। ते एह् इक बड्डी बड्डी गल्ल होई ऐ दोस्तो, जदुआं दा एह् फ्लाईओवर बनेआ ऐ। इस फ्लाईओवर दे बनने कन्नै अस एह् दिक्खी सकने आं कि जेह्ड़े पलौड़े दी ट्रैफिक, जि'यां तुस मेरे अग्गें पिच्छें दिक्खी सकदे ओ, इसलै चला दी ऐ, लगभग हाईवे खाल्ली न, हाली इत्थै जाम नेईं लगदे। हां, नो डाउट, जदूं ब्याह् कारज होंदे न, अदूं रश होंदे न। अदूं बी में इस फ्लाईओवर बनने बाद बी इक बार रश दिक्खेआ, लेकिन जेह्ड़ी फ्रीक्वेंसी पैह्लें ही दोस्तो, ओह् इसलै फ्रीक्वेंसी नेईं ऐ। दूई गल्ल में एह् तुसेंगी दस्सना चाह्न्नां कि फ्लाईओवर दा फायदा केह् ऐ साढ़े इत्थै, कि अगर अस दपैह्री कदें बी निकलने आं इत्थुआं, ते इत्थुआं लेइयै एटलीस्ट पवन फ्रूट आइसक्रीम तक असेंगी धुप्प निं लगदी ऐ दोस्तो। ते एह् बी इक बहुत बड्डा ऐड ऑन ऐ। ते में इ'यै नेह् प्रोजैक्टें दी दिक्खना होन्ना ते मिगी बड़ी खुशी मिलदी ऐ कि हां, जो तां अस कैह्ने आं कि डेवलपमेंट हमेशा प्रकृति दे रस्ते च आंदी ऐ, लेकिन इस टाइप दी जेह्ड़ी डेवलपमेंट ऐ ना दोस्तो, ओह् लोकें दे बी कम्म आ दियां न। ते लोक बी जेह्ड़े न, ओह् प्रकृति दा इक हिस्सा न, कोई बक्ख चीज नेईं ऐ। ते ताइयें एह् असें गल्ल समझनी चाहिदी कि डेवलपमेंट ते प्रकृति दोनें दा बैलेंस बनाइयै अगर अस चली सकिए, ते ओह् समाज ताईं बड्डी गल्ल ऐ। इ'यां तुस दिक्खी सकने ओ, इत्थै लोक मस्ती च चला दे न, और एह् इक बड़ी अच्छी गल्ल ऐ कि लोकें कोल अच्छे रोड हैन इत्थै। पैह्लें केह् होंदा हा कि 10 साल ते असें लगभग स्ट्रगल कीती दी ऐ जम्मू च, जदूं साढ़े कोल पलौड़े तों लेइयै ते साढ़े छंब लैं आह्ले तक रोड नेईं होंदी ही। 10 साल ऐसा टाइम रेहा कि जदूं कैंकरा बी पेआ रेहा। लोक एह् बी आखदे न कि कुछ पॉलिटिशियन हे इत्थुआं दे, जिं'दी बजह कन्नै एह् सब नेईं होई पाया। और कारण केह् ऐ कि कुछ पॉलिटिशियन लुक्क दी फैक्टरियां ला दे हे, पर उं'दा मन्नना एह् हा कि जद तक साढ़ी लुक्क दी फैक्टरी दा सब कुछ त्यार निं होई जंदा, ते अद तक असें हाईवे बनन निं देना, क्योंकि हाईवे दी जेह्ड़ी बी लुक्क लग्गग, साढ़ी अपनी फैक्टरी लग्गग, तां असेंगी बेनिफिट ऐ। ओह् इस इलाके दे मशहूर लोक बी ऐ हे। ते इ'यां गै असें, वैसे में तुसेंगी इक होर गल्ल दस्सना चाह्ङ कि एह् जेह्ड़े स्वार्थ ऐ, जेह्ड़ा साढ़ा निजी स्वार्थ ऐ, जद बी अस समाज दी गल्ल करिए, साढ़े निजी स्वार्थ नेईं होने चाहिदे। हां, मन्नेआ कि पॉलिटिशियन लोक जेह्ड़े न, उ'नेंगी पैसा चाहिदा होंदा, पावर चाहिदी होंदी, एह् सब चीजां चाहिदियां न, लेकिन असें इक एह् बी रक्खना चाहिदा गैप कि क्या साढ़े पर्सनल जेह्ड़े रिक्वायरमेंट्स न, पर्सनल जेह्ड़ियां असें जरूरतां बनाई लेइयां न, जां साढ़ी ख्वाहिशां न, क्या ओह् साढ़े समाज दे आले दुआले ते निं आ दियां, समाज दे रस्ते च कोई रोड़े ते निं पा दियां? एह् सब चीजें पर बी फोकस करना बड़ा जरूरी ऐ। अगर अस सारी गल्लें पर ओवरऑल ध्यान देइये, तां साढ़ा समाज कुतै अग्गें बधी सकदा ऐ। हून जिसलै अस समाज दी गल्ल करा दे आं दोस्तो, तां हून अस लोकें पर क्यों ना आइये, क्योंकि लोक जेह्ड़े न, लोक गै समाज गी बनांदे न। इक गल्ल में होर तुं'दे राहें लोकें गी दस्सना चाह्ङ जां पुच्छना चाह्ङ कि जेह्ड़े जम्मू च अस कुतै बी इलाके दिक्खिए, उत्थै गंद बड़ा पेदा। अस छोटी छोटी जगह दिक्खने, जि'यां इसलै बी मेरे सामनै तुस पलौड़े च बी दिक्खी सकदे ओ, इत्थै बी रोड साइड गंद पेदा ऐ कि हां जी, फ्लाईओवर बनी जा, ओह्दे थल्लै हाईवे बनी जा, हाईवे दे साइड उप्पर प्रॉपर सैनिटेशन दा सिस्टम बनी जा, लेकिन ओह्दे साइड उप्पर केह् होआ दा? जेह्ड़े लोक आइयै अगर कोई बी गंद सुट्टी ओड़न, लोक दिखदे न, कि अगर कुतै थोह्ड़ा जेहा गंद सुट्टे दा ऐ, तां भाई मेरी प्रॉब्लम निं, कॉमन प्रॉब्लम ऐ। और एट the same time में तुसेंगी एह् सनाना चाह्ङ जां दस्सना चाह्ङ कि दोस्तो, एह्दे कन्नै सिर्फ साढ़े समाज दा पतन होई सकदा, असें कदें बी तरक्की दे राह् पर नेईं चली सकने आं। हून में तुसेंगी दस्सना चाह्ङ, जेह्ड़े इस इलाके च थोह्ड़ा बहुता गंद जेह्ड़ा मिगी लब्भेआ, और ओह् मिगी बिल्कुल बी अच्छा नेईं लग्गेआ। असें एह् नेह् नज़ारे दिक्खने आं, इन्ने साफ सुथरे रोड, तां असेंगी बड़ा गै चंगा लगदा ऐ। लेकिन एट the same time जिसलै असें दिक्खने आं कि हां जी, साढ़ी करतूतां केह् न, ओह् बी असें जरूर दस्सनियां लोकें दी, क्योंकि अगर असें अपनी गलतियां निं अज्ज दिखगे दोस्तो, तां एह्दे सुधार कि'यां करगे? अगर असें दिक्खिए ते थोह्ड़ा थोह्ड़ा, थोह्ड़ा थोह्ड़ा गंद इत्थै पेदा ऐ, मेंटेनेंस कोई निं ऐ। सरकार दे तां असें लाई ओड़ने न लांछन कि भाई सरकार एह् निं करा दी, ओह् निं करा दी, लेकिन में पुच्छना चाह्न्नां साढ़े अपने लोकें तो बी, क्या एह् चिप्स कुरकुरे खाइयै जेह्ड़े असें रोड साइड सुट्टी ओड़ने आं, जेह्ड़ी लौकियां सुट्टी दियां न असें, जेह्ड़े इत्थै लफाफे सुट्टे न, क्या एह् तुसेंगी स्हेई गल्ल लगदी ऐ? क्या एह्दे कन्नै साढ़े जेह्ड़ा पानी ऐ, साढ़ी जेह्ड़ी धरती मां ऐ, ओह् पल्यूट निं होंदी? दोस्तो, इं'दे बारे तुस केह् आखना चाह्न्ने ओ? कि जिन्ना अस दिक्खी सकने आं, इत्थै ते बिच बिच रैपर्स पेदे न। इ'यै जेह्ड़े रैपर्स न, इ'यै जेह्ड़ा गंद ऐ, इ'न्नै जाइयै पानियै कन्नै मिलना साढ़े कन्नै, ते पानियै ने जेह्ड़ा ओह् प्रदूशत होना। अगर अस दिक्खिए, साढ़ी नैह्र किन्नी साफ, किन्नी सुथरी लग्गा दी ऐ, लेकिन बिच बिच अस दिक्खने आं कि छोटे छोटे प्लास्टिक दे कण ओह्दे च बी रुढ़दे आवा दे न, जेह्ड़ी दोस्तो इक बहुत ही अच्छी गल्ल नेईं ऐ। इन्ना गै असें तुसेंगी सनाना चाह्न्ने आं कि समाज जेह्ड़ा दोस्तो, असें सारें कन्नै मिलियै बनदा ऐ, कोई इक बंदे दी कल्ले दी ओह् नेईं होंदी ऐ। अगर असें एह् सब चीजां हर इक बंदा अपने अपने एंड पर थोह्ड़ा थोह्ड़ा करदे र'वै, एह् जिन्ना अस दिक्खी सकने कि इत्थै ते इ'यां लगदा ऐ कि लोकें जानी बुज्झियै इत्थै गंद कट्ठा कीता, कोई इक ने सुट्टेआ होना, ते ओह्दे पिच्छें दिखदे, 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 दिखदे। और दोस्तो, मेन रोड पर गंद होऐ ते लोक फिर चुक्की लैन, जां म्युनिसिपैलिटी आह्ले फिर चुक्की लैन, जेह्ड़े इ'यां साइड पेदे न, उ'नेंगी कु'न चुक्केगा? मेरे स्हाब कन्नै इस गल्ल पर असें गौर फरमाना चाहिदा। एह् जेह्ड़े पॉल्यूशन दी जेह्ड़ी साढ़ी प्रवृत्ति होई गेदी ऐ, एह्दे पर ध्यान देना चाहिदा ऐ। सिर्फ अपना समाज, सिर्फ अपना घर गै नेईं दिक्खना चाहिदा, असें ओवरऑल समाज बी जरूर दिक्खना चाहिदा ऐ। और एह् समाज दा जेह्ड़ा गांधी जी ने बी आखेआ कि जेह्ड़ी स्वच्छता ऐ, ओह् सिर्फ अपने घर निं ऐ दोस्तो, ओह् स्वच्छता दी असें अपने आले दुआले बी रक्खना ऐ। जद असें लग्गग कि साढ़ी सोसाइटी च सारा कचरा खत्म होई गेआ, फिर गै असें अदूं डिक्लेयर करी सकने आं कि हां, असें स्वच्छ जेह्ड़ा जीवन ऐ, स्वच्छ र'वा दे आं। इ'यां गै साढ़ा म्हल्ला बी साफ होना चाहिदा, साढ़े लोकैलिटियां साफ होनी चाहिदियां, साढ़ा इलाका साफ होना चाहिदा। और में अज्ज गुहार करंग हर इक जम्मू प्रेमी तों, हर इक डोगरा प्रेमी तों कि दोस्तो, एह् नेही वीडियोज़ दी शेयर करा करो, ताकि जेह्ड़े लोक न, उं'दे तक एह् गल्लां पुज्जी सकन। लोकें कोल गल्लां पुज्जनगियां तां लोक उं'दे पर एक्ट करने दा सोचनगे। लेकिन अजकल केह् ऐ कि अज्ज दे फास्ट पेस जिंदगी च लोक इंटरटेनमेंट दे चक्करै च पेदे न, ते उस इंटरटेनमेंट दे चक्कर च दोस्तो, एह् असें जेह्ड़े साढ़े मेन मुद्दे न, जेह्दे कन्नै साढ़ा जीवन चलना ऐ, साढ़ा संसार चलना ऐ, एह् जेह्ड़ी साढ़ी धरती मां ऐ, असें इं'दे पर ध्यान नेईं देआ दे आं। ते एह्दे कन्नै अल्टीमेटली असें इं'दी दुर्दशा करा दे आं। और मिगी एह् समझ निं आंदा कि अगर असें इन्नी दुर्दशा करदे रौह्गे, ते फिर एह् साढ़ा किन्ना गै जीवन चलग? हून जि'यां असें इत्थै दिक्खिए, एह् ते जनाब इत्थै डैडीकेटड इक एरिया गै बनाई ओड़े दा ऐ, जित्थै मिगी लग्गा दा लोक गंद आइयै सुट्टदे न। असें इत्थै दिक्खेआ जि'यां चूहा इत्थूं नस्सेआ। दिक्खो, अगर असें दिक्खिए इत्थै, इत्थै किन्ना प्लास्टिक जले दा ऐ दोस्तो, इत्थूं असें पता चली सकदा ऐ दिक्खने कन्नै। और एह् इक जगह जेह्ड़ी ऐ बिल्कुल गै धरती मां दे कन्नै। वाटर पॉल्यूशन शरेआम होआ दा ऐ। जेह्ड़ा साढ़े इत्थै रणबीर कनाल दा प्रोटैक्शन हा, ओह् प्रोटैक्शन दे उप्पर कोई ध्यान निं देआ दा ऐ। दोस्तो, में तुसेंगी एह् सनाई ओड़ां कि इक दंडनीय अपराध ऐ कि असें नैह्रें दी अपनी एह् खराब करियै। लेकिन तुस दिक्खी सकने ओ कि जद असें एह् नेहा कचरा पागे, ते ओह्दे बाद ओह्दा रिजल्ट इ'यै आना कि जि'यां असें दिक्खी सकने आं, एह् जेह्ड़ा प्लास्टिक पॉल्यूशन जेह्ड़ा एह् फैला दा ऐ। एह् सब दी जेह्ड़ी उपज ऐ दोस्तो, एह् साढ़े अपने गै शुरू होंदी ऐ दिमाग चों। ताइयें मेरी सारें तो रिक्वेस्ट ऐ कि प्लीज बदतमीज ना बनो, अपने समाज दी जिम्मेवारी लैओ और अपने समाज ताईं कुछ करने ताईं जरूर सोचो। जीवन साढ़ा इक एह् असें मिली ते गेआ ऐ, लेकिन इस जीवन दा फुल इस्तेमाल करगे, फिर गै अस कोई तरक्की करी सकने आं। और एट the same time तुस दिक्खो साढ़ी उड़दी मैटाडोरां, अगर असें ट्रैफिक आह्ले इस चीज उप्पर बी खास ध्यान देन कि साढ़े जेह्ड़े इत्थुआं मैटाडोर आह्ले न, बड़ी बार अस सुनने आं कि तलाब तल्ले एक्सीडेंट होई गेआ, मैटाडोर आह्ले ने बच्चा मारी ओड़ेआ। दोस्तो, एह् बार-बार चीजां होंदियां रौंह्दियां न, लेकिन ओह्दे बाद बी कोई ज्यादा खास इं'दे पर ध्यान निं देआ दा ऐ। लेकिन असें जरूर एह् दिक्खना चाहिदा कि समाज च जेह्ड़े लोकें दे जेह्ड़ा संरक्षण ऐ, ओह् होना बड़ा जरूरी ऐ। और संरक्षण ताईं असें सारें दी गै रूल रेगुलेशन फालो करनी चाहिदियां। दोस्तो, एह् सारी गल्लां अज्ज तुसें मिगी लग्गा ज़्यादा निं होई जान, ते ताइयें अज्ज में अपनी वाणी विराम दिंदे होए तुसें सारें दी इ'यै रिक्वेस्ट करङ कि अपने अग्गें पिच्छें लाकें दिक्खो, अगर तुं'दे उत्थै बी इ'यां कूड़ा कचरा कुतै कट्ठा होआ दा ऐ, तां प्लीज असें वीडियो दी बनाई भेजो, ताकि असें हाईलाइट करी सकिए इस मुद्दे दी, और ताकि सरकार दी नज़रें च छोटे छोटे मुद्दे आई सकन, लोकें दी एह्दे बारे सैंस जागै, तां अस जेह्ड़े इक स्वच्छ संसार च रेहियै, जेह्ड़ा स्वच्छ भारत दा सपना ऐ दोस्तो, इन्ना पूरा निं होना छड़ा दिक्खी दिक्खियै, एह्दे ते असें कुछ कुछ करना बी होग।